असांजो भिटाई ऑर्गेनाइजेशन सिंध पारां शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में लतीफ़ शनासाई ऐं हम निसाबी सरगर्मियुनि जे हवाले सां थींदड़ प्रोग्रामनि मंझां हिकु शानदार प्रोग्राम तारीख़ 24 जुलाई 2019 अरबा ॾिहाड़े स्कूल गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल बांकराणी ज़िले लाड़काणे में थी गुज़रियो। असांजो भिटाई ऑर्गेनाइजेशन जे नुमाइंदनि सुबुह जो 9 वॻे खां 10 वॻे ताईं हिस्सो वठंदड़ शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में सवालनि जा पेपर ॾेई लिखत में टेस्ट वरिती ऐं स्कूल जे उस्तादनि जे सहकार सां टॉप 10 ईंदड़ शागिर्दनि जे रिज़ल्ट तैयार कई वई, जिनखे ऑर्गेनाइजेशन पारां मञता सर्टिफिकेट, असांजो भिटाई ऑर्गेनाइजेशन जे नाले वारियूं ख़ुसूसी पेनियूं, मुफ़्त किताब ऐं ॿिया इनाम स्टेज ते वेठल मुआज़िज़ महिमाननि हथां ॾियारिया विया। उन सां गॾु ई प्रोग्राम जी बाज़ाब्ता शुरूआति कई वई। हिन रीति महिमाननि खे घुराए स्टेज ते विहारियो वियो। सदारत लाइ सदर प्रेस क्लब बांकराणी यासीन बशोरी, मेहमान ख़ास लाइ सीनियर सहाफ़ी निसार अहमद शेख, एज़ाज़ी मेहमान में सीनियर सहाफ़ी रिपोर्टर रोज़ानी कोशिश अब्दुल हफ़ीज़ मंगी, सीनियर सहाफ़ी सिंध टीवी आसिफ अली तुन्यो, प्रिंसिपल हाई स्कूल बांकराणी गदा हुसैन कलोड़ो, ऑर्गेनाइज़र असांजो भिटाई ऑर्गेनाइजेशन दाऊद मेमन। बाज़ाब्ता स्टेज कार्रवाई असांजो भिटाई ऑर्गेनाइजेशन जे नुमाइंदनि मुमताज़ अली जोए हलाई। स्टेज ऐं हॉल में मौजूद महिमाननि खे आजियाणो ॾियण लाइ प्रिंसिपल गदा हुसैन कलोड़ो खे सॾियो वियो, जंहिं चयो त असीं स्कूल जा तमामु उस्ताद इंतहाई सुरहाई पिया महसूस कयूं जो अॼु असांजे शागिर्दनि में लतीफ़ साईं जी शनासाई लाइ अहिड़ो शानदार प्रोग्राम थी रहियो आहे। प्रोग्राम जो तारीफ़ पेश कंदे दाऊद मेमन चयो त असांजो ही प्रोग्राम असांजो नाहे पर तव्हां समूरनि शागिर्दनि ऐं उस्तादनि जो आहे। असीं सिर्फ़ु एतिरो चाहियूं था त मुल्क ऐं सिंध में हर पढ़ियो लिखियो माण्हू सिंध जे सरताज हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जे फ़लसफ़े ऐं फ़िक्र खां वाक़िफ़ थी सघे। उनखां पोइ स्कूल जे 2 शागिर्दनि लतीफ़ शनासाई जे मौज़ू ते अंग्रेज़ी ॿोली में तक़रीरूं कयूं ऐं टेबलोस पेश कया। प्रोग्राम जे एज़ाज़ी महिमान आसिफ अली तुन्ने ख़िताब कंदे चयो त हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह सिंध धरती जो सरताज शाइर ई न पर रहनुमा रहबर आहे। अब्दुल हफ़ीज़ मंगी चयो त जेकॾहिं भिटाई सरकार जो पैगाम शाह जो रिसालो जी सूरत में असीं दुनिया जे ॿियनि मुल्कनि में तर्जुमो कराए समूरी दुनिया ताईं पहुचायूं त मां नथो सम्झां त का बि क़ौम ईअं चवंदी त भिटाई असांजो नाहे। महिमान ख़ास निसार अली शेख चयो त असांजो भिटाई ऑर्गेनाइजेशन जे दोस्तनि खे लख शाबसूं आहिनि। जॾहिं हर माण्हू पंहिंजे नफ़्सा नफ़्सी में आहे तॾहिं ही दोस्त गर्मी सर्दी खे ॾिसण खां सवाइ लतीफ़ शनासाई जो पैगाम पहुचाइण लाइ पंहिंजो हर वस हलाए रहिया आहिनि। सदारती ख़िताब कंदे यासीन मशोरी चयो त असांखे पंहिंजे लतीफ़ सरकार ते फ़ख़ुरु आहे ऐं असीं सभई चाहियूं था त लतीफ़ सरकार जो पैगाम सॼी दुनिया में पखेड़िजी वञे, छाकाणि जो लतीफ़ साईं सिर्फ़ु असांजो ई न पर हू सॼी दुनिया जो शाइर ऐं रहबर रहनुमा आहे। ही दोस्त जिते बि असांखे सॾींदा असां उन्हनि जे लाइ हाज़िर थींदासीं। आयल महिमाननि ऐं शागिर्दनि गॾियल तौर ते असांजो भिटाई ऑर्गेनाइजेशन जे प्रोग्राम खे वक़्त जी अहम ज़रूरत करार ॾिनो। स्कूल जे हज़ारे शागिर्दनि में ही प्रोग्राम ॾिसण खां पोइ शाह जे रिसाले खे मुस्तक़िल पढ़ण जो शौक़ु ॾिठो वियो।